36 के देखइया जम्मो संगवारी मन ला प्रकाश के जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर खास कार्यक्रम रंगहा तिहार मा। होली के तिहार आ गे हे, सब्बो झन जुर मिल के होली के तिहार मनावत हन। तो यही कड़ी मा न्यूज़ 36 के स्टूडियो मा आए हे हमर कवि भाई मन। आज उहू मन आप मन ला अपन कविता के रंग ले सराबोर करही। तो चलो शुरुआत करथन एक कवि सम्मेलन के, रंगहा तिहार के ये खास कार्यक्रम ला। तो शुरुआत करबो, लेकिन ओखर ले पहिली मैं आप मन के परिचय करा देत हौं। सबले पहिली मैं हमर जो जुगल किशोर तन्हा जी हे, ओखर स्वागत करना चाहत हौं। जुगल जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के। जुगल जी के बगल मा बैठे हुए हे महतरू मधुकर जी, जेला हमन प्रेम से गुरुजी भी कहिथन। संगे संग हमर संग आए हुए हे अमरनाथ निर्णेचक जी। तो आप जम्मो झन के बहुत बहुत स्वागत हे, आज स्टूडियो मा आए हो। तो जुगल किशोर जी, सबले पहिली मैं आप मन सो शुरुआत करहूँ, लेकिन ओखर ले पहिली मैं ये जानना चाहूँ कि ऐसे होथे का कि कवि मन अपन नाम के आगू एक कुछ पद लगा लेथे, जैसे कि ऐसे मोला लगत हे कि जो तन्हा नाम हे, वहू कुछ ऐसने हे। तो सबले पहिली तो ये बतावा कि आखिर ये तन्हा नाम पड़िस का हे, अउ एखर रखे के पीछे का कहानी हे? जी, बिल्कुल प्रकाश जी, पहिली तो न्यूज़ 36 देखइया हमर सम्मो संगवारी मन ला जय जोहार। अउ निश्चित ही हमर टाइटल के पीछे चाहे हमर नाम के पीछे एक कहानी होथे। अउ उसी प्रकार से मोर तन्हा नाम के पीछे लगाए के भी एक कहानी है। मान लेवा कि हमन ला एक उम्र मा आए के बाद लगथे कि कोई संगवारी होना चाहिए हमर जिंदगी में कहिके। अच्छा। लेकिन मैं जो है अभी तक कोनो संगवारी के बंधन में नहीं बंधे हूँ, तो मोला लगिस कि मोर टाइटल तन्हा लगाना चाहिए। अच्छा, तो कहीं ना कहीं आप मन की कविता ओखरे इर्द गिर्द घूमथे। जी जी, कह सकता हूँ इसे। चलो, तो जुगल जी, तो शुरुआत करथन आज के ये रंगहा तिहार कार्यक्रम के। तो सबले पहिली आप मन ये होली के तिहार मा अपन कविता के कौन सा रंग घोरना चाहत हो? जी बिल्कुल, होली जो है वो फाग गीत के तिहार है, नंगारा के तिहार है। जी बिल्कुल। झांझ मंजीरा के तिहार है। अउ हमन भी फाग गीत से शुरुआत करना चाहत हूँ। मैं अपन दर्शक मन ला एक ठो फाग गीत सुनाना चाहत हूँ कि बड़ दिन मा तुम आए हो फगुनवा, बड़ दिन मा तुम आए हो, बड़ दिन मा तुम आए हो फगुनवा, बड़ दिन मा तुम आए हो। सब खेलत हे रंग गुलाल, अरे सब खेलत हे रंग गुलाल, फगुनवा बड़ दिन मा तुम आए हो। एक बछर मा आथे ये फागुन, हिरदे ले हिरदे मिलाथे जी। का बात है। चौरा चौरा मा धिड़के नंगाड़ा, जुरमिल फाग गीत गाथे जी। वाह। रंग रंगावत गोरी के सुरता, पल पल निंदिया उड़ाथे जी। वाह, वाह जी, तन्हा जी, बहुत फागुन के रंग गुलाली हे संगी, सबके मन हरसाथे जी। अरे पिचक पिचक रंग मार, अरे पिचक पिचक रंग मार, फगुनवा बड़ दिन मा तुम आए हो। का बात है। मतलब कतका सुग्घर संगवारी हो। सही बात है कि जब भी होली के तिहार आथे तो नांगड़ के, जो आप मन देखथव कि पूरा जो होली के तिहार रहिथे, ओमा नगाड़ा के धुन मा लोगन कितना झूमे बर मजबूर हो जाथे। जब ये नगाड़ा के धुन बजथे अउ फाग गीत जब गाए जाथे, तो जब जुर मिलके सबो झन फाग गीत गाथे, कतका सुग्घर लगथे। तो सही मा पूरा न्यूज़ 36 के ये जो स्टूडियो है, वहू पूरा फाग के रंग मा सराबोर हो गे। गुरुजी, आप मन का आज कौन सा रंग घोरना चाहत हो आज हमर ये कार्यक्रम मा? जी प्रकाश जी, सबसे पहले न्यूज़ 36 के सब दर्शक मन ला जय जोहार। जी। अउ होली के गाड़ा गाड़ा बधाई। आजकल देखे जाथे कि होली के स्वरूप थोड़ा बदल गए हे। जे उद्देश्य से होली के तिहार मनाए जाना चाहिए, वो उद्देश्य थोड़ा फुहरता ला दे हे आजकल के मनुष्य मन। तो ओकर लिए मोर एक रचना है, जो प्रस्तुत करत हूँ। जी, बिल्कुल। कि होली कैसे मनाना चाहिए। ओंठ म होवय मधरस कस बोली, ओठ म होवय मधुरस कस बोली, एक दूसर के हम बने हमजोली। वाह, वाह भाई, वाह। ओठ म होवय मधुरस कस बोली, एक दूसर के हम बने हमजोली, दया मया के सजावव रंगोली, अइसे मनावव होली, अइसे मनावव होली। क्या बात है। वाह, क्या बात है। भाईचारा के रंग म रंग जावव, भेद मिटा के रंग गुलाल लगावव। भाईचारा के रंग म रंग जावव, भेद मिटा के रंग गुलाल लगावव। बैर भाव बस पीरा देथे जी, बैर भाव बस पीरा देथे जी, बैरी घलौ ला अपन गले लगावव। क्या बात है। अब न चलय ककरो बर बंदूक गोली, अब न चलय ककरो बर बंदूक गोली, अपनत्व भाव भरय अंतस के खोली, मांगे बर मजबूर न हो कोई झोली, अइसे मनावव होली, अइसे मनावव होली। वाह, बहुत सुंदर भैया, मधुकर जी, वाह, वाह। झूठ पाखंड के ना राज चलय, झूठ पाखंड के ना राज चलय, ईमानदारी के राह म सब चलय। वाह, वाह। झूठ पाखंड के ना राज चलय, ईमानदारी के राह म सब चलय। सब चलय। जेमा झन रहय एको कुरीति, जेमा झन रहय एको कुरीति, अइसे सुपथ म मनखे समाज चलय। खिलखिलाहट ले सजय संगवारी के टोली। वाह। अब न लुटावय बहिनी बेटी के डोली, अब न ठगावय इहाँ के जनता भोली। क्या बात है। अइसे मनावव होली, अइसे मनावव होली। वाह। सच्चाई के रंग म खुद ला रंग ले, सच्चाई के रंग म खुद ला रंग ले, भ्रष्टता मुक्त भाव ला अपन संग ले। सच्चाई के रंग म खुद ला रंग ले, भ्रष्टता मुक्त भाव ला अपन संग ले। गूंजय गगन म खुशी के ढोल नगारा। वाह। गूंजय गगन म खुशी के ढोल नगारा, अब के फाग न ककरो ले जंग ले। वाह। दासत्व धर्मांधता से दूर हो ठिठोली। सद्भाव ले भीगय घृणा के चोली। दिल म जलाए अपन नफरत के होली, अइसे मनावव होली, अइसे मनावव होली। बिल्कुल, बहुत सुंदर रचना। क्या बात है गुरुजी, मतलब अतका सुग्घर ढंग ले आप मन ये बताए हो कि आखिर असल म होरी तिहार ला कइसे मनाना चाहिए। बहुत सुंदर संदेश आप मन दिए हो अपन कविता के माध्यम ले। अब मैं आना चाहूँ अमरनाथ जी आप कना कि आप मन कौन सा कविता हमर दर्शक मन ला आज होरी तिहार के अवसर म सुनाना चाहत हो? बहुत बहुत भैया धन्यवाद भैया आप मन ला, जय जोहार हे, सबो संगवारी मन ला जय जोहार हे। हमन आज न्यूज़ 36 के आज हमन कवि सम्मेलन के मा जुरियाए हन, तो भैया मन ला तको, न्यूज़ वाला भैया ला तको मैं धन्यवाद देवत हूँ। अउ हमर ये होरी जो तिहार हे, एला हर साल तो मनाबे करथन, हर साल बड़ा उल्लास से मनाथन एला। जी। अउ बहुत बढ़िया तिहार भी है हमर संस्कृति, हमर जो है संस्कृति है छत्तीसगढ़ के, ये तिहार जो है बहुत बड़े मतलब मनाए जाथे एला। हाँ। तो यही संबंध में, यही कड़ी में एक मोर होरी के कविता है, जी। जेला मैं अपन माध्यम से आप मन ला सुनात हूँ। माते हवय फागुन म, माते हवय फागुन म होरी के तिहार, चारों मुड़ा उड़त हे रंग अउ गुलाल। वाह, वाह। नंगारा मांदर के धुन म, नंगारा मांदर के धुन म फागुन के मस्ती, होगे रंग म रंगारंग गांव गली अउ बस्ती। वाह। वाह, वाह। परसा के फूल ह हमन ला लुभावत हे, परसा के फूल ह हमन ला लुभावत हे, इही फूल के रंग म सबो ला रंगावत हे। वाह, का बात है। आनी बानी के धरे वेशभूषा, आनी बानी के धरे वेशभूषा, चिहुर पारे गली गली। आनी बानी के धरे वेशभूषा, चिहुर पारे गली गली, पिए चेपटी देसी दारू, पिए चेपटी देसी दारू, अउ नशा चढ़े ले बने खली बली। अरे। बरजे ले कोनो नइ माने, बरजे ले कोनो नइ माने, घोर कलजुग छागे जी, किसिम किसिम के नशा पत्ती, किसिम किसिम के नशा पत्ती दुनिया म छागे जी। सही बात है। अइसन होरी झन खेलव रे संगी, अइसन होरी झन खेलव रे संगी, मया के बांधव डोरी जी। वाह। मन के सबो बुराई ला, मन के सबो बुराई ला, आवा होरी म जोरिन जी, आवा होरी म जोरिन जी। वाह, वाह, वाह। डर म सबो दउड़त भागे, डर म सबो दउड़त भागे, त कोनो डर म लुकाए, कोनो पिचकारी के रंग म भीगे, कोनो पिचकारी के रंग म भीगे, अउ कोनो ह रंग म सनाए। बिल्कुल, वाह। सिरतो बात है भैया। तुहर संग होरी खेले के आज मोर हे पारी, तुहर संग होरी खेले के आज मोर हे पारी, अमर के अंतस म रंग जाहव संगवारी। का बात है। जम्मो कोती माते हे रंग खेलैया, जम्मो कोती माते हे रंग खेलैया, करय हंसी ठिठोली जी, चला मनाबो आज जुर मिल, चला मनाबो जुर मिल सब आसो के होरी जी। होरी ह रंग गुलाल के तिहार ए, संगी साथी मन ला मोर जय जोहार हे। क्या बात है। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अतका सुग्घर आप मन कविता सुनाए हो अमरनाथ जी, होरी के अवसर म बड़ा सुग्घर लगिस हे। अभी अउ हमन सुनने ही चाहत हन, अउ एकरे कड़ी म फिर से अब मैं आगू बढ़ाना चाहत हूँ, फिर से मैं जुगल किशोर जी आप मन कना आना चाहत हूँ। आप मन युवा कवि हो, अउ संगवारी हो, कवि मन के एक खास बात अउ होथे कि कवि जेन देखथे ओही चीज ला लिख देथे। तो समाज म जो भी घटित होथे ओखर ऊपर कुछ ना कुछ कविता एमन लिखे रहिथे। तो चलो सुनथन हमर युवा कवि जुगल किशोर जी ला कि ओहा अपन जो रंग हे ओला अउ कैसे आप मन ला सराबोर करही, ओला देखबो। जी बिल्कुल, हमन आज देखथन कि हमर होली तिहार म देश के रंग कम खपत होथे अउ विदेश ले हमन ज्यादा रंग मंगाए लगे हन अब। त मैं वही हमर दर्शक मन ला भी बोलना चाहूँ कि नहीं, हमर देश म भी बहुत अच्छा अच्छा रंग, अच्छा क्वालिटी के रंग अउ अच्छा वेशभूषा बनथे, त हमन ला निश्चित ही देसी अपनाना चाहिए, विदेशी के त्याग करना चाहिए, जेकर से हमर देश के जीडीपी भी बढ़ही अउ साथ साथ हमन होली ला भी अच्छा से मना पाबो। सही। कि होली तो खेलबो, फेर रंग कहाँ ले लाबो? क्या बात है। होली तो खेलबो, फेर रंग कहाँ ले लाबो, फेर उही छेपका चीन ले बिसाबो। होली तो खेलबो, फेर रंग कहाँ ले लाबो, फेर उही छेपका चीन ले बिसाबो। तिहार हमर, संस्कार हमर, अरे तिहार हमर, संस्कार हमर, फेर मुनाफा दुश्मन ला करवाबो। होली तो खेलबो, फेर रंग कहाँ ले लाबो, वाह, वाह। फेर उही छेपका चीन ले बिसाबो। बिसाबो। हमन नइ खेलन अइसन होली, हमन नइ खेलन अइसन होली, विदेशी रंग आंसो नइ बिसान। हमन नइ खेलन अइसन होली, विदेशी रंग आंसो नइ बिसान। हम खेलबो देसी रंग ले होली, हम खेलबो देसी रंग ले होली, फेर नंगारा बजा फगुआ तान। अउ नइ रहन अब बैरी ककरो, नइ रहन अब बैरी ककरो, सबला अबीर गुलाल लगाबो। होली तो खेलबो, फेर रंग कहाँ ले लाबो, फेर उही छेपका चीन ले बिसाबो। बिसाबो। अउ होवत हे आसो पानी के किल्लत, प्रकाश भैया अउ हमर संगवारी मन, कि होवत हे आसो पानी के किल्लत, रंग तो घोरबो फेर थोरहे सिरवाबो। वाह। अच्छा। होवत हे आसो पानी के किल्लत, रंग तो घोरबो फेर थोरहे सिरवाबो। भौजी बनाही अइरसा खुरमी, भौजी बनाही अइरसा खुरमी, हमू खाबो अउ परोसियो ला खवाबो। हमू खाबो अउ परोसियो ला खवाबो। नइ पियन न पिए दन दारू कोनो ला, वाह। नइ पियन न पिए दन दारू कोनो ला, वाह। सुघर सुमता ले होली मनाबो। अउ होली तो खेलबो, फेर रंग कहाँ ले लाबो, फेर उही छेपका चीन ले बिसाबो। वाह। बिसाबो। बछर भर मा आथे होली, के बछर भर मा आथे होली, गांव गली मा फगुआ गमके। का बात। बछर भर मा आथे होली, गांव गली मा फगुआ गमके, हेर नंगारा अबीर उड़ा दे। अरे हेर नंगारा अबीर उड़ा दे, नाच मंजीरा झांझ झमके, रंग उड़ावत गले लगावत, रंग उड़ावत गले लगावत, घूमबो पारा पारा, होली मिलन के नेवता सबला देबो झारा झारा। वाह, वाह, वाह। अउ ये दिन हम सुरता करबो, बछर बाद फेर पाबो। होली तो खेलबो, फेर रंग कहाँ ले लाबो, फेर उही छेपका चीन ले बिसाबो। अरे नइ, बिल्कुल नइ, रंग घलो खेलबो अउ होली घलो मनाबो। फेर ए बछर रंग हम देसी बिसाबो, हम देसी होली मनाबो, हम देसी होली मनाबो। क्या बात है जुगल किशोर जी, इतना सुग्घर आप मन संदेश दिए हो कि संगवारी हो, हमला देसी अंदाज म ही अपन जो होली तिहार है ओला मनाना है, इहाँ के अर्थव्यवस्था ला मजबूत करना है और संगे संग पानी बचाए के भी आप मन संदेश दिए हो जुगल किशोर जी, बहुत सुग्घर संदेश। अब मैं गुरुजी कना आना चाहूँ। गुरुजी, आप मन अगला कौन सा कविता सुनाना चाहत हो? जी प्रकाश जी, ये होली के अवसर म बहुत जने प्रेमी प्रेमिका मन ला ये होली तिहार के अगोरा रथे। बिल्कुल, बिल्कुल। कि प्रेमी सोचथे कि कोनो जाके भेंट हो जातिस अपन प्रेमिका के, ओला रंग गुलाल लगाए देतेंव, अइसे के सौंखाए रहिथे। बात तो सही है। त ये ओकरे तर्क म एक कविता प्रस्तुत हे। बिल्कुल, स्वागत है भैया, स्वागत है। कतको बरस के हे अगोरा, कतको बरस के हे अगोरा, का बतावां मोर हाल जी। वाह। कतको बरस के हे अगोरा, का बतावां मोर हाल जी। ए दारी के होरी तिहार मा मन हे तोला लगातेन गुलाल जी। क्या बात। ए दारी के होरी तिहार मा मन हे तोला लगातेन गुलाल जी। मया के रंग म तोला रंग के, मया के रंग म तोला रंग के संगी अपन बना लेतेंव। मया के रंग म तोला रंग के संगी अपन बना लेतेंव। बड़ हदरे हंव हर होरी म। वाह, वाह। बड़ हदरे हंव हर होरी म, अंतस के पीरा गोठिया लेतेंव। फेर चूक जथंव हर होरी म। आहा। फेर चूक जथंव हर होरी म, अतकेच हवय मलाल जी, तोला लगातेंव गुलाल जी। वाह। ए दारी के होरी तिहार म मन हे, तोला लगातेंव गुलाल जी। वाह, वाह। वाह, वाह भैया। गुनत रथंव तोरेच सुध म। गुनत रथंव तोरेच सुध म, खोजत रहिथंव मिले के बहाना। वाह, वाह। गुनत रथंव तोरेच सुध म, खोजत रथंव मिले के बहाना। हिरदे के पिरीत तोला बताहूँ, हिरदे के पिरीत तोला बताहूँ, कभू तो मोर तीर म आना। वाह, वाह। वाह। भर पिचकारी रंग लगातेंव, भर पिचकारी रंग लगातेंव, रंग देतेंव तोर गोलिया गाल जी। वाह, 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 वाह। भर पिचकारी रंग लगातेंव, रंग देतेंव तोर गोरिया गाल जी। तोला लगातेंव गुलाल जी। ए दारी के होरी तिहार म मन हे, तोला लगातेंव गुलाल जी। कतको बरस के हे अगोरा, कतको बरस के हे अगोरा, का बतावंव मोर हाल जी। ए दारी के होरी तिहार म मन हे, तोला लगातेंव गुलाल जी। मन हे, तोला लगातेंव गुलाल जी। वाह, वाह। वाह भैया, बहुत बढ़िया। क्या बात है। मतलब, कहे के मतलब ये है, कितना सुंदर चित्रण आप मन अपन कविता के माध्यम से करे हो कि कैसे एक प्रेमी हा अपन मन मा कोन कोन बात ला संजोए रखथे कि जब होली के तिहार अवैया रहिथे, तो अपन प्रेमिका ला कोन ढंग ले ओहा होली के तिहार ओहा मनाही अउ कैसे रंग लगाही, तेला बहुत सुग्घर ढंग ले आप मन चित्रण करे हो। अमरनाथ जी, अब आप मन हमला का सुनात हो? हाँ, बिल्कुल भैया, फिर आप मन ला फिर धन्यवाद देवत हूँ आप मन ला, तुम्हारा जय जोहार है। मैं भैया अभी ये साल तो गर्मी में आजकल तो ज़्यादा करके समस्या पानी की ही होथे। हाँ। और आजकल दिनों दिन देखत हन त पानी के तंगाई है बहुत ज़्यादा, मतलब, बढ़त हे। तो ऐसे में अपन माध्यम ले एक ठो मैं कविता अपन आप मन करा प्रस्तुत करत हूँ। जी। बड़ करलाई होगे पानी के संगी, बड़ करलाई होगे पानी के संगी, पानी ला झन गंवावा जी। इहीच ह जिनगी के जीव ए, इहीच ह जिनगी के जीव ए, पानी थोकन बचावा जी। पानी बचाए बर सब रखव ध्यान, पानी बचाए बर सब रखव ध्यान, पानी बिना छूट जाही सबके परान। वाह भैया, वाह, सही बात। दिनों दिन होवत हे पानी के तंगाई, दिनों दिन होवत हे पानी के तंगाई, सबो जीव जंतु के होवत हे करलाई। गांव के नल सब अच्छड़ होगे, गांव के नल सब अच्छड़ होगे, पानी लेबल तरी जावत हे। पानी नइ लाए कहिके डोकरी ला, पानी नइ लाए कहिके डोकरी ला, डोकरा बबा खिसियावत हे। क्या बात है। शहर तको म होवत हे पानी के दुखदाई। शहर तको म होवत हे पानी के दुखदाई, गली गली टैंकर म चलत हे पानी बटाई, चलत हे पानी बटाई। पुरखा मन कोड़वाए कुआं अउ तरिया, पुरखा मन कोड़वाए कुआं अउ तरिया, भरे रहय ओमा पानी कस के बढ़िया। अब तो कुआं तरिया सुक्खा पर गे, अब तो कुआं तरिया सुक्खा पर गे, अउ पर गे खेत खार तको परिया। पहिली कुआं के पानी म गुजर चलय, सही बात। पहिली कुआं के पानी म गुजर चलय, अब तो कुआं ला कचरा के डब्बा बना दीच। रात दिन मनखे बोर चला के, रात दिन मनखे बोर चला के, निकलत पानी ला तको सिरवा दीच। वाह। पानी के बरसे ले धरती के तन हरियाथे, पानी के बरसे ले धरती के तन हरियाथे, पानी ला पाके जीव जंतु के जीव ह जुड़ाथे। पानी ला पाके जीव जंतु के जीव ह जुड़ाथे। पानी के मोल ला समझव अज्ञानी, पानी के मोल ला समझव अज्ञानी, झन गंवावा पानी ला मोर कविता के जुबानी, झन गंवावा पानी ला मोर कविता के जुबानी। बहुत बढ़िया संदेश। बहुत बढ़िया अमरनाथ जी, आप मन बहुत सुघर संदेश देहे हो, काबर कि अब अवैया जो मौसम हे वो गर्मी के हे, और जैसे ही गर्मी आथे तो हमन देखथन कि पानी के जो स्तर हे जमीन में वो नीचे चले जाथे, जेकर वजह से हर जगह ये देखे जाथे कि बहुत ज्यादा समस्या आथे। लेकिन ये समझे वाला बात हे कि आखिर होथे काबर? काबर कि जब पानी रहिथे तब हमन ओखर मोल ला नहीं जानन, बहुत फिजूल तरीका से ओला बहाथन, और यही एक नतीजा होथे कि जब ओखर जरूरत सही म रहिथे गर्मी म, त वो जो स्तर हे वो अउ कम हो जाथे। तो पानी के मोल ला समझव, कविता के माध्यम ले बहुत सुग्घर ढंग ले आप मन समझाए हो अमरनाथ जी। बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अतका सुग्घर ढंग ले ये जो संदेश दिए हो, निश्चित रूप से सबो ला ये समझना पड़ही कि पानी बहुत जरूरी हे। तो संगवारी हो, अभी कवि मन हमर संग बने रही, फिर छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, ब्रेक के बाद तुरते लौटबो। अउ कुछ सुनाही जुगल जी, अउ का निकालत हो अपन कविता के पिटारा ले? जी, जरूर प्रकाश भैया, ब्रेक के बाद फिर एक बार जय जोहार हे आप ला। अउ निश्चित ही होली के तिहार हे आज, अउ होली के ही गोठ बात चलत हे। फिर आप ला मैं एक महीना पाछू जो फरवरी में हमर वैलेंटाइन डे होथे, हमर वैलेंटाइन डे भी एक तिहार हे युवा मन के। अच्छा, अच्छा। ओकर बारे में दू शब्द कहना चाहत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। के गुलाब ला अंग्रेजी मा रोज कहिथे कहिके बतात रहिस। वाह, वाह। गुलाब ला अंग्रेजी मा रोज कहिथे कहिके बतात रहिस, ईदगाह चौक मा फूले फूल बिसात रहिस। वाह, वाह, वाह। अउ काला कहिथे रोज डे मैं नइ जानव संगी, काला कहिथे रोज डे मैं नइ जानव संगी, एक झन टूरा वो टूरी के खोपा म गुलाब लगात रहिस। वाह, वाह। एक झन टूरा वो टूरी के खोपा म गुलाब लगात रहिस। अउ हाथ म गुलाब धरे टूरी ला बलावत हे, मोबाइल ला कान म दताए मुच ले मुस्कावत हे। हाँ। हाथ म गुलाब धरे टूरी ला बलावत हे, मोबाइल ला कान म दताए मुच ले मुस्कावत हे। अउ काला कहिथे परपोज डे मैं नइ जानव मितान, काला कहिथे परपोज डे मैं नइ जानव मितान, माड़ी म मड़ियाए वो टूरी ला मनात रहिस, माड़ी म मड़ियाए वो टूरी ला मनात रहिस। का बात है। होंठ ओखर भुरवा रंग सनाए हे, प्रकाश भाई। जी। होंठ ओखर भुरवा रंग सनाए हे, मैं सोचेंव आज ज्यादा लिपस्टिक लगाए हे। होंठ ओखर भुरवा रंग सनाए हे, मैं सोचेंव आज ज्यादा लिपस्टिक लगाए हे। संगवारी कहिस धत रे भोकवा, संगवारी कहिस धत रे भोकवा, आज वो चॉकलेट खा के आए हे। अब का होथे चॉकलेट डे मैं नइ जानव संगी, का होथे चॉकलेट डे मैं नइ जानव संगी, बाजू म बइठार के डेयरी मिल्क खवात रहिस, बाजू म बइठार के डेयरी मिल्क खवात रहिस। क्या बात है। नावा पुतरा बिसाए हे अइसे मोला लागत हे। हाँ। नावा पुतरा बिसाए हे अइसे मोला लागत हे, फेसबुक म नावा फोटो खींच के ओहा डारत हे। अउ काला कहिथे टेडी डे मैं नइ जानव भांचा, काला कहिथे टेडी डे मैं नइ जानव भांचा, भालू असन पुतरा वो खूंटी म ओरमात रहिस, भालू असन पुतरा वो खूंटी म ओरमात रहिस। क्या बात है। सबो गार्डन म भीड़ अड़बड़ जस लागे मेला भराए हे, अउ शहर के ट्रैफिक जाम होगे, सब टूरी टूरा सकलाए हे। वाह। शहर के ट्रैफिक जाम होगे, सब टूरी टूरा सकलाए हे। अउ काला कहिथे प्रॉमिस डे मैं नइ जानव बबा, काला कहिथे प्रॉमिस डे मैं नइ जानव बबा, हाथ ल धरे सब आनी बानी के किरिया खात रहिन, आनी बानी के किरिया खात रहिन। वाह। वाह, वाह, वाह। अउ संझा होइस 13 फरवरी के, घूमे गेन फटफटी म संगवारी के। अच्छा। संझा होइस 13 फरवरी के, घूमे गेन फटफटी म संगवारी के, देख के नजारा अकबकाए रहेंव, होश म रहेंव तभो ले मताए रहेंव। वाह। अच्छा। देख के नजारा अकबकाए रहेंव, होश म रहेंव तभो ले मताए रहेंव। अउ काला कहिथे किस डे मैं नइ जानव कका, काला कहिथे किस डे मैं नइ जानव कका, घर म पूछेंव तोर बहू घलो लजात रहिस, तोर बहू घलो लजात रहिस। क्या बात है। मया पीरित अब फैशन होगे, हिरदे म गुनेंव बड़ टेंशन होगे, कहाँ पाबे चिट्ठी पतरी के मया, अरे कहाँ पाबे चिट्ठी पतरी के मया, सबो गोठ तो व्हाट्सएप म मेंशन होगे। अउ काला कहिथे वैलेंटाइन डे मैं नइ जानव मयारू, काला कहिथे वैलेंटाइन डे मैं नइ जानव मयारू, कंपनी गार्डन म बइठ के सब आनी बानी के गोठियात रहिन, अउ सब हाँसत मुस्कुरात रहिन, मोला लागिस के वैलेंटाइन डे मनात रहिन, अउ मोला लागिस के वैलेंटाइन डे मनात रहिन। क्या बात है। ये एक युवा कवि के मन म आइस हे विचार कि कैसे ये जो पूरा वैलेंटाइन वीक हे ओला संजोए जाए। बहुत सुघर ढंग ले आप मन बताए हो, वो जो शुरुआत ले जो शुरू होथे, रोज डे, फिर प्रपोज डे, फिर टेडी डे। हालांकि नइ जानव संगी बतात हे, लेकिन जुगल भाई बहुत अच्छा ढंग ले जानथे कि आखिर ये होथे का। तो चलो फिर अब हमर बीच गुरुजी हवय। गुरुजी, छत्तीसगढ़ी के जो बोली भाखा हे वो बड़ा गुरतुर होथे, सुने में बहुत अच्छा लगथे। तो का हमर दर्शक मन ला कुछ अइसने छत्तीसगढ़ी गुरतुर भाखा म एकर महिमा ला भी आप मन बखान करना चाहत हव? जी बिल्कुल प्रकाश जी, छत्तीसगढ़ी भाखा जो होथे सही में बहुत मयारू भाखा हे। एला हमन छत्तीसगढ़िया मन ज्यादा जानथन। जी। अउ दूसरे राज्य के आथे, ओहू मन हमर भाखा ला देख के ओकर मिठास ला समझ पाथे। सही बात है। त यही ऊपर मोर कविता है। हमर भाखा। छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा ए, छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा ए, अलग पहिचान हावय आज जी। छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा ए, अलग पहिचान हावय आज जी। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। वाह, वाह, वाह। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। सुने म अड़बड़ नीक लागे, दुख पीरा के हरैया बानी। साहित्य संगीत के भंडार हे, दया मया के हे निसानी। सुने म अड़बड़ नीक लागे, दुख पीरा के हरैया बानी। साहित्य संगीत के भंडार हे, दया मया के हे निसानी। सपना ला इही म संवारेन, सपना ला इही म संवारेन, हमला तो हे बड़ गुमान जी। वाह। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। वाह, वाह। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। इही म उपजे बाढ़े हावन, सुख दुख जम्मो बिताएन। इही म हाँसेन, इही म गाएन, इही म खुशहाली मनाएन। इही म उपजे बाढ़े हावन, सुख दुख जम्मो बिताएन। इही म हाँसेन, इही म गाएन, इही म खुशहाली मनाएन। नोहय बोली देहाती ए हर। वाह भैया, वाह, वाह। बहुत अरे नोहय बोली देहाती ए हर, एकरो हे बड़ सम्मान जी। वाह। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। वाह, वाह भैया। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। करमा ददरिया म रचे बसे, सुआ पंथी संग खाप हे। किस्सा हवय एकरो जुन्ना, व्याकरण के सुघर मिलाप हे। करमा ददरिया म रचे बसे, सुआ पंथी संग खाप हे। किस्सा हवय एकरो जुन्ना, व्याकरण के सुघर मिलाप हे। विचार संग मितानी हावय अड़बड़े, विचार संग मितानी हावय अड़बड़, जतन कर जग बगराव जी। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा ए, छत्तीसगढ़ी हमर महतारी भाखा ए, अलग पहिचान हावय आज जी। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। मधुरस कस गुरतुर हमर भाखा, गोठियाए म का के लाज जी। वाह, वाह। धन्यवाद। क्या बात है। मेहतरू भैया, मतलब, बहुत बढ़िया। सही बात है कि छत्तीसगढ़ी जो भाषा है, वो बहुत गुरतुर भाषा है। गुरतुर भाखा। अउ कहे के मतलब ये है कि जब हमन छत्तीसगढ़ी म गोठियाथन, तो कतका सुग्घर लगथे, एक अपनापन के भाव आथे कि हाँ, मैं कोई जेला बहुत अच्छा ढंग ले जानथंव, मोर आपस के बीच के ही कोई संगवारी है, कोई संगी है, ऐसे एक एहसास होथे। और खासकर जब हम परदेस म अगर कोनो कना मिलथन अउ छत्तीसगढ़ी म जब हम बात करथन, तब सही म लगथे कि कोई मोर जानकार जो एक झन हवय, कोनो होथे ना कि परदेस म कोई अपना कोई मिल जाथे, ऐसे एक भाव आथे। तो बहुत अच्छा सुग्घर ढंग ले आप मन बताए हो कि काबर छत्तीसगढ़िया ला सबले बढ़िया बोले जाथे। तो यही जो गुरतुर भाखा है, ओखरे नाम से बोले जाथे। तो अमरनाथ जी, अउ आप मन का सुनाना चाहत हो आप? हाँ, प्रकाश भैया, हमन ये जो है भैया, मेहतरू भैया जो अभी सुनाइस हे कविता, बहुत बढ़िया संस्कृति ले सनाए, बहुत बढ़िया कविता सुनाइस हे। जी। अउ हमन गर्व भी होना चाहिए हमन ला, छत्तीसगढ़ के अन, छत्तीसगढ़ी भाखा में ही हमन ला बिल्कुल बोलना चाहिए, एमा कोई लाज शरम के कोई बात नहीं है। अभी हमन देखथन कि छत्तीसगढ़ बने राजभाषा 13 बछर बीत गे, अउ अभी ले मातृभाषा में भी पढ़ाई नहीं होवत हे। ये सबसे बड़े विडंबना है। शासन अउ प्रशासन तको ध्यान देवत हे, जो कि एमा का हे, महतारी भाखा में पढ़ाई ले लइकन के बौद्धिक विकास होथे, ये पक्का प्रमाणित हे ये ह। तो एमा का हे कि एला हमन ला अपन गर्व होथे कि अपन जो महतारी भाखा हे, एमा ही बोलन अउ संगे संग एमा पढ़ाई लिखाई होवय। अउ यही कड़ी म बताइस तो हे भैया ह, महतरू भैया अपन जो हे संस्कृति से बारे म। तो एमा भैया जब एक ठो और मोर मन में कविता आइस हे। जी। पहली बचपना में मोर जो हे खपरा के जो छांदी हे, एमा, एही म ही मोर बचपना बीते हे। जी। पहली उही म ही हमर गुजर बसर चले खपरा के छांदी म। तो भैया पक्का महल लेंटर आ गे हे आजकल। जो पहली के भैया खपरा के जो छानी के जो रहिस हे मजा, वो अलगे रहिस हे भैया। जी। तो एकर यही कड़ी में भैया ओकर माध्यम ले एक ठो कविता आप मन के सामने प्रस्तुत करत हूँ मैं, हाँ। बिल्कुल, स्वागत है। गांव म मोर बने हवय, गांव म मोर बने हवय, माटी के घर अउ खपरा के छानही। वाह। इही माटी के कुटिया म, इही माटी के कुटिया म पहावत रहित मोर जिनगानी। इही माटी के कुटिया म पहावत रहित मोर जिनगानी। कइसे बतावंव मैं एकर मरम ला, कइसे बतावंव मैं एकर मरम ला, जइसे भाग रहिच मोर करम म। छितकी कुरिया गोबर म लिपाए भुइयां, छितकी कुरिया गोबर म लिपाए भुइयां, वेद परसदा म रहिथंव, नइ हे अब्बड़ दुरिहा। वाह। गांव म मोर बने हवय माटी के घर अउ खपरा के छानही। बता छानही अउ पक्का महल के फरक ला, बता छानही अउ पक्का महल के फरक ला, चमक धमक म झन जाहव संगवारी। खपरा के छानही के गुण मैं बतात हंव, खपरा के छानही के गुण मैं बतात हंव, खपरा के जुड़ छइहां पक्का म भमक्का। गांव म मोर बने हावय माटी के घर अउ खपरा के छानही। खपरा के ऊपर खपरा गंजाए, खपरा के ऊपर खपरा गंजाए, सरग निसेनी कस छवाए छानही। वाह। वाह भैया। खदर के छानही म तको गजब बात हे, खदर के छानही म तको गजब बात हे, पैरा के तो आय नइ चूहय पानी। वाह। पैरा के तो आय नइ चूहय पानी, गांव म मोर बने हावय माटी के घर अउ खपरा के छानही। क्या बात बहुत बढ़िया। मतलब पूरा वो जो एक गांव वाला जो चित्रण है वो आप मन के कविता में झलकत है। और कैसे जेन अभी तो चलो ठीक है कि बड़े बड़े महल बन गए हैं, लेकिन अगर पाछू कई बछर पहिली के हमन बात करन तो अइसने सब कोई अपन जो जिंदगी है ओला काटे है छानही के घर में। तो वो जो कोई भी जो इंसान है वो अपन पाछू जो इतिहास है ओला भूलना नहीं चाहिए और जमीनी स्तर में रह के हमेशा काम करना चाहिए। तो आप मन के कविता ह बड़ा सुघर संदेश घलो देथे। तो अब मैं फिर से आना चाहत हूँ जुगल किशोर जी आप मन कना कि अब अउ का हमला सुनाना चाहत हो आप मन? जी प्रकाश जी, मैं महतारी के ऊपर लिखे हूँ एक ठो कविता, वो मोला याद आवत हे। जी। कि अब्बड़ मया करथे महतारी। भैया, मैं ये कविता के बारे में आप ला बताना चाहत हूँ कि एक जो दिया होथे, ओकर से हमला रात भर अंजोर मिलथे। सही बात। रात भर अंजोर तो जरूर मिलथे, लेकिन हमला अंजोर दे के चक्कर में ओकर बाती जर जथे। सही बात है। बिल्कुल वही ला मैं हा लिखे के प्रयास करे हूँ कि अब्बड़ मया करथे महतारी, गठिया के पीरा धरे होही, निचट अंजोरी रहिस हे रतिहा, बाती बन कोई जरे होही। निचट अंजोरी रहिस हे रतिहा, बाती बन कोई जरे होही। अउ कर देथे सब शौक ल पूरा अपन जरूरत त्याग के, कर देथे सब शौक ल पूरा अपन जरूरत त्याग के, मोला दे दिस जबरन अकतिहा, माँ खाइस हवय बिन साग के। मोला दे दिस जबरन अकतिहा, माँ खाइस हवय बिन साग के। अब नइ सिरवावं कोठी के धान मैं, अब नइ सिरवावं कोठी के धान मैं, बड़ मेहनत ले कोठी भरे होही। निचट अंजोरी रहिस हे रतिहा, बाती बन कोई जरे होही। क्या बात है। अउ घर आए म थोरिक बेरा होगे, घर आए म थोरिक बेरा होगे, माँ आत ले रस्ता जोहे रहिस। घर आए म थोरिक बेरा होगे, माँ आत ले रस्ता जोहे रहिस, अउ सफलता मिलिस त लगिस असमान म आ गेंव। सफलता मिलिस त लगिस असमान म आ गेंव, तरी देखेंव त खांध म बाबू बोहे रहिस, अउ पाँव ले कांटा हेरिस हे संझा। पाँव ले कांटा हेरिस हे संझा, दिन भर बूता करे होही, निचट अंजोरी रहिस हे रतिहा, बाती बन कोई जरे होही। निचट अंजोरी रहिस हे रतिहा, बाती बन कोई जरे होही। वाह, वाह, वाह। क्या बात है, बहुत जबरदस्त तरीका से आप मन ये जो कविता है ओला कहे हो कि एकर माध्यम से ये पता चलथे कि सही म कतका संघर्ष करके जो महतारी होथे, वो अपन लइका ला पालथे। अउ हमरो यही फर्ज बनथे कि जब हमन बड़े हो जान, तो वो जो महतारी हे, ओखर कर्जा ला हालांकि छूट तो नहीं सकन, लेकिन प्रयास करन कि अपन तरफ ले कि ओला हमेशा हमन खुश रखन। तो बहुत सुघर संदेश अपन कविता के माध्यम ले आप मन दिए हो, जुगल किशोर जी। धन्यवाद प्रकाश। अब अंत म मैं फिर से गुरुजी कना आना चाहूँ। गुरुजी, होली तिहार के अवसर हे, होली के रंग म सबो झन सराबोर हे, है ना? तो कुछ होली वाला एक ठो जात जात रंग हो जाए। जी प्रकाश जी, होली के तिहार म कुछ लोग मन गलत तरीका से होली के परिभाषा ला प्रदर्शित करथे। ओकर मनाए के तरीका कुछ गलत रथे, हाँ। जेकर लिए मोर दिल दुखी होथे। वो दुखी दिल से एक कविता लिखे हंव। जी। ए कइसे होली हे? गाली गलौच देख गली गली हे, घर परिवार म मचे खलबली हे। अब घर परिवार म खलबली कइसे माचही? कइसे माचही, ये बतावा। घर के सियान मन दारू उरू पी के, है ना, तिहार के झगड़ा मतात रथे। जी। जी। ओकर घर परिवार म खलबली माचे रथे। गाली गलौच देख गली गली हे, घर परिवार मचे खलबली हे, महुरा ले करू मनखे के बोली हे। गाली गलौच देख गली गली हे, घर परिवार मचे खलबली हे, महुरा ले करू मनखे के बोली हे। ए कइसे होली हे, ए कइसे होली हे? वाह भाई। वाह। का होली के तिहार अइसे होथे? मांस मदिरा म ही तिहार जइसे लगथे। का होली के तिहार अइसे होथे? मांस मदिरा म ही तिहार जइसे लगथे। पी के दारू कोई रस्ता म बड़बड़ावत हे, त कोई चौराहा म लेटे दिखथे। कहूँ जादा खर्चा, त कहूँ खाली झोली हे। कहूँ जादा खर्चा, त कहूँ खाली झोली हे। निज स्वारथ म सजे जो रंगोली हे। ए कइसे होली हे, ए कइसे होली हे? वाह, वाह। वाह, बहुत सुंदर। रंग तो लेहे तन ल गुलाल ले, रंग तो लेहे तन ल गुलाल ले, मन ल रंगे नहीं दया अउ प्यार ले। क्या बात। दारू जुआ म सारा दिन गुजारे, का खुशी पाए ये तिहार ले। रंग तो लेहे तन ल गुलाल ले, मन ल रंगे नहीं दया अउ प्यार ले। दारू जुआ म सारा दिन गुजारे, का खुशी पाए ए तिहार ले। बन न पाइच कोई हमजोली हे, अपनत्व भाव ले भरे अंतस के खोली हे। बन न पाइच कोई हमजोली हे, अपनत्व भाव ले भरे अंतस के खोली हे। ए कइसे होली हे, ए कइसे होली हे। प्रेम रंग भरे न पिचकारी छोड़े, एकता भाईचारा के न नगारा बजाए। वाह। प्रेम रंग भरे न पिचकारी छोड़े, एकता भाईचारा के न नगारा बजाए। झूठ ला छोड़े नहीं, सच म चले नहीं, झूठ ला छोड़े नहीं, सच म चले नहीं, का काम के ये होली के तिहार मनाए। वाह। बेहया निर्लजता से भीगे चोली हे, घृणा नफरत से भरे ठिठोली हे। बेहया निर्लजता से भीगे चोली हे, घृणा नफरत से भरे ठिठोली हे। ए कइसे होली हे, ए कइसे होली हे। ए कइसे होली हे। वाह भैया, वाह। बहुत सुग्घर ढंग ले आप मन बताए हो कि सही बात है कि कई झिन जो इतना सुग्घर जो तिहार है, हमर होली तिहार, बढ़िया मया पीरित के तिहार है, एक दूसर ला रंग गुलाल लगाए के तिहार है, जतना भी गिला शिकवा है ओला भुला के नवा सिरा से पूरा जिंदगी शुरू करे के तिहार है। लेकिन एला गलत तरीका से मनाथे और बहुत सुग्घर ढंग ले आप मन संदेश दिए हो कि असल म होली ला कइसे मनाना चाहिए। कि तो अब मैं जात जात जुगल जी, गुरु जी और अमरनाथ जी, आप तीनों झन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन आए हो स्टूडियो में और बहुत सुग्घर ढंग ले आप मन अतका अपन कविता के रंग में हमला सराबोर करे हो। और हमला पूरा विश्वास है कि जो दर्शक मन ये कार्यक्रम ला देखत हे, ओहू मन ला बहुत पसंद आइस होही ये कार्यक्रम हा। तो संगवारी हो, अगर पसंद आइस होही तो कार्यक्रम आप मन देखत हो, नीचे कमेंट बॉक्स में अपन कमेंट लिख के बताओ कि ये कार्यक्रम आप मन ला कइसे लगिस। आगू अउ अइसने कार्यक्रम आप मन के बीच में लात रहिबो। तो आज बर अतकेच, मोला दो विदा। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।